कसूता काम कर दिया, आज तो घणा ही टाइम लगा दिया इन्नै। उन बहुआं नै तो के कहूँ, या बूढ़ी चाले पाड़ रही है। सुणै है के? सुणै है? डिम्पल, ए डिम्पल, ए आ जाओ ना बेटी, कितनी वार लगा दी। आजा बेटा। सुणन नै तो मन्नै ही मिलेगी। ए माँ, इसनै तैयार करूँ थी। हो गया मेरा पोता तैयार है। देखिए किसा सुथरा बाबूजी सा लागै सै। चलो, तगाजा करो। चल माँ। प्रिया, बाबू रुक्के मारण लाग रहा है यार, जल्दी तैयार हो ले, नी रोले करेगा बाहर न जाण दे। बस आई, 2 मिनट। जल्दी आ जा, चालूं मैं। तैयार तो मैं होण लाग रही हूँ, पर माँ नै तो मेरे तै कही है ना जाण की। ठीक है, देखी जाएगी। तगाजा कर ल्यो, मन्नै सुणवाओगे। थारा तो के मन्नै बिगड़ना सै। चल। हो गए तैयार? हाँ, हो गए। तन्नै भी लुगाई कतनु चाले पाड़ रखे हैं। क्या हो गया? इतना क्यों छो मारया है? ना, कदे किसे प्रोग्राम पे टाइम पे पहुंचण देगी कि नहीं पहुंचण दे? इतना तगाजे तै ना जाया करैं प्रोग्राम पे। ए राणा सिंह। चलो बाबू। चल बेटा, चल, चल। आए, तू कित तैयार हो रही सै? तैयार होने का क्या मतलब है? गैल चलेगी या? या क्या करेगी जाकै नै? क्यों? मतलब बेइज्जती करवाओगी के उड़ै? क्यों म्हारी नाड़ नीची करवाण पै लाग रही सै या? किसी बात करण लाग रही है तू? पूरे परिवार का बुलावा है, तो चालें नहीं के सब? हाँ, सब चालेंगे, पर या ना जावै। बेइज्जती कोन्या करवाणी हमनै अपणी, इन्नै गैल ले जाकै नै। क्यों माँ, या क्यों कोन चालेगी? अरे इसमें बेइज्जती कौन सी बात हो जाएगी? कित लेके जा सै इसनै? ये ले जाण जोगी सै? तन्नै न्यू बेरा लुगाई सौ सौ ढाल की बात बूझै सै। के जवाब द्यूं मैं? आए माँ, लुगाइयां का तो यो ए काम सै चुगली करणा। अरे इब जमाना बदल रह्या सै। खुद कही रे बाबू कहण लाग रह्या अक सारा परिवार ना आणा सै। कोन्या जाणा, सारा परिवार जागा पर या नहीं जागी। माँ किसी बात करै सै, या भी तो परिवार में सै, क्यों नहीं जागी? ठीक सै, इन्नै लेके जाओगे तो मैं टाल कर दूं सूं, पर ना मेरा पोता जागा। आए माँ, तेरा तो जाणा और भी जरूरी सै, तू बड्डी सै। ये फैसला थारे हाथ में सै। माँ, मैं टाल कर दूंगी, कोई बात ना, थम सारे चले जाओ। न्यू क्यूकर टाल करेगी या? चालेगी या भी। बाबू, वो भी घर में कोई कोन्या, कोई बात ना, मैं घर नै संभाल लूंगी। के बेरा थमनै कितनी वार हो जाण में, थम जा आओ। बाबू, माँ लुगाई तै के लेणा देणा है अपणा? अपणा घर जरूरी है, लुगाई जरूरी है अपणे। उड़ै लुगाइयां का काम सै, तम तो मर्द माणस सो, एक ओड़ नै जाके बैठ जाओगे। जो मन्नै देणे सै। माँ, इसनै नहीं लेगी, फेर के जवाब देगी उड़ै? मैं आप दे दूंगी। थोड़ा समझदारी तै काम ले ले, उड़ै न्यू भी बूझण ए पावेंगे, अक बहू नै क्यों ना लाई छोटी नै। उसका जवाब सै मेरे धोरै, अर इसनै ले जाए पाछै जो लुगाई सवाल करेंगी ना, उनका जवाब कोन्या मेरे पै। दादी, चाची नै ले चलो ना। ना बेटा, कोन्या लेके चालें। मेरा ना छोरे ताईं भी के घोळ के पै रख्या सै, इससे की मेरे में बोलै है। बाबू, या कोन जाती तो मैं भी कोन जाऊं। माँ नै अपणे बाळक तो दिखते कोनी, बाहर के लोगां की बात दिखै है बस। तू क्या करै आड़ै रह कै नै? चल। हाँ, ठीक है माँ, तम क्यों रे रुको हो, जाओ तम तो। अच्छा, मैं उठै चल जाऊंगा बाबू, फेर मेरे तै कोनी पूछेंगे उठै रिश्तेदार, सारे सवाल जवाब कोनी करेंगे मेरे तै? मान जा मका। मान रही सूं। बाबू, खुशी का माहौल है, क्यों बहसबाजी करो हो? चले जाओ ना। ये वार ना होती होगी ना, आधा घंटा हो लिया आड़ै खड़े होकै नै बहस करते नै। तेरे काम में ही शेष है। चल, चलेंगे। चल बेटा, आजा। ठीक सै बेटा। आजा। अरे चल तू तो। मैं कोनी आता माँ। नू दिमाग खराब कर दे यार माँ। आपनै न्यू कहणा जरूरी था कि या ना जावै तो मैं भी ना जाऊं? माँ के स्वभाव का के बेरा ना है आपनै? प्रिया, किसी बात करै है यार, मैं उठै जाकर रिश्तेदारी में के मुंह दिखाता यार सबके स्यामी यार। ठीक है, कोई बड्डी बात ना थी, किमे भी कह देते, घर नै काम हो गया था, तबीयत खराब थी। इब न्यू गए, माँ बाबू बेरा के सोच रहे होंगे, अब इसकी लुगाई नै ना लेगे ना, ज्यांतै ना गया यो छो में। भड़क ना ले इस चीज की, ठीक है? बाबू नै सारा बेरा है, माँ किसी अर मैं किसा हूँ, ठीक है ना? बेरा तो है, पर श्याणा, वा ए बात, क्यूकर न क्यूकर लड़ाई नै दाबां ना, उतना अच्छा हो सै। किमे लड़ाई कोनी यार, इब तन्नै छोड़ के जाऊंगा के? किसी बात करै है यार। ठीक है, रोटी घाल ल्या दूं। प्रिया, आज दिमाग खराब तो हो गया, ठीक है? चल एक काम कर, रोटी छोड़, आज तन्नै बाहर नै रोटी खुआ के लाऊंगा यार। ना ना, बाहर रहण दो, वे तो 1 घंटे में उल्टे आ जांगे, फिर घर में कोई ना पावैगा। खड़ी हो, टेंशन ना ले, चल आ लेंगे आपां उनतै पहले। आजा बेटा। प्रोग्राम तो देख कितना बढ़िया कर रखा था, पर सब न्यू बूझे थे अक वा छोटी बहू कड़े गई, बता के जवाब देता मैं उनने। तो बाबू, बूझे क्यों ना गे, किते भी जावे है, प्रिया तो रौनक सी लगा दिया करे। हाँ, हाँ, जाके आ गए ना, ये मुंह ना बंद कर ल्यो। सारी हाण उसे का नाम जबान पर आ रहा सै, वो तो न्यारा किमे दिखता है ना इनने। तो माँ, वा भी घर की सदस्य है, अर घर का बालक गेल नहीं जाओगा ना, तो लोग बात बनावेंगे। ठीक सै, चलो, काम कर लो। इसके दिमाग में गेरे कौन? बेटा, एक गिलास पानी ले आइए, मैं बाहर बैठा हूँ। ठीक सै बाबू, ले आऊँ। प्रिया, ए प्रिया, कित सै ए? माँ बोलदी ए कोनी, सो तो नहीं गई सै? आए, सोवा थी किते, वा तो कदे सोया ए ना करे। ये बोली भी कोनी। ले देख। के बात सै? घरां सै भी के ना, कित जा री सै वा इबे? आजा बेटा, देख, इस लुगाई ते इतनी बार कह राखी है अक इस छोरे ने हल्के कपड़े पहरा लिया कर, गर्मी में कसूता भुंडा हाल होगा छोरा का। ले बटन खोलो बेटा। दे आई के बाबू ने पानी? हाँ, दे आई पानी तो, मैं बदल दूंगी, रहने दो। बदल दिए, देखिए गर्मी में। मन्ने आप ते एक बात करनी थी। हाँ, बोल। यो माँ का स्वभाव ना कती अच्छा नहीं लगता प्रिया खातर। इब के कर सकां, ना माँ ने कुछ कहण जोगे। वाए बात सै, कमां भी गए तो वा माने तो कोनी। एक बात बताओ, या के उसका हाथ में सै अक बालक कदे हो जा उसके? वो तो भगवान चाहेगा उस दिन होंगे। माँ का तो है ना, शुरू तै ए स्वभाव इसा है। तन्ने तो आए 7 साल होए हैं, मैं ओड़ था ना जब तै देखण लाग रहा हूँ। तो फिर एक बात बताओ, के घर में बालक कोनी? यो रहे यार, हैं? विक्की का भी यो ए सै और अपना भी यो ए सै, कोई भेदभाव थोड़ी ना सै। आपां तो समझां या चीज, माँ तो कोनी समझदी। आए बात सै ना, पिछड़ी सोच सै, समझ में आवा भी क्यूकर, पर थोड़ा बहुत समझा दिया करो, थम बड्डे सो। के समझा ले, उसने बोलण ना चाले तो खाण ना आवे हवा। थमने तो न्यू ही लागे सै, अक प्रिया ने जो माँ बोले सै ना, बस न्यू ए सै, पर इसी बात ना सै। मेरा हाण की सै प्रिया, मैं जाणू सूं औलाद ना होण का दुख के होया करे। स्याणी, वो दुख तो किस्मत का है, अर इस दुख का के कर ले जो माँ उसके गेला पड़ी रहे है। न्यू तो ठीक कहो सो, प्रिया घणी समझदार है, सारी सुन ली है, अर किसे आगे ना बता, ना अपना घर का आगे बतावे कदे। कितनी बार फोन आवे, उसकी माँ बूझे, उसका भाई बूझे, कदे नहीं बतावे कि इस घर में के चाल रहा है। और तो और कई बार मैं बूझूं ना, जद मन्ने भी न्यू कह देगी ना, मन्ने बुरा ना लागता माँ की बातां का। या तो तू सही कहवे है, जा जांदी ना कोई इसी उसी, फिर बेरा पाट जांदा माँ ने भी। वाए बात सै, बेरा तो पाट जाना चाहिए माँ ने। माँ भी तो एक लुगाई सै, लुगाई होके दूसरी लुगाई पे इतना अत्याचार, और जब माँ के गेल इसी हो जाए तो? बेरा नहीं पाट जा और माँ ने, रो रो आँखां मां गूठे दे देगी ना। कोई बात ना, चिंता करे तो किमे ना हो, वो तो होगा ना, उस दिन होगा। मैं न्यू करूँ सूं, घेर में जा आऊँ सूं, प्रिया तो मन्ने लागे बाजार में जा रही सै, आवेगी, इतना काम पड़ा रहेगा। ठीक सै, मैं बदल दूंगी इसके। हाँ, मैं न्यू ही कहूँ थी, आप बदल दे उसके लत्ते। जा बेटा, कपड़े बदल ले। आजा बेटा कमरा में। फिर कहवे तो माड़े लागे सै, हम आती भी ठाडे रहे हूँ के ते। क्यों बड़बड़ाती आन लाग रही, के बात होगी? के बात क्या होगी? देख ले, थोड़ी सी बार ताई घर तै बाहर गए थे, इतनी बार में घर तै लिकड़ गई। चले गए होंगे किते घूमण फिरण। घूमण फिरण के चली गई, बाजार में जा रही सै। फिर गलत बात सै बाजार में जाणा? अक बाजार में भी उसने नू बूझणी है अक आड़े क्यां ती आई है तू? क्यों, अपने घरां नहीं टिक्या गया? नू नहीं दिखा था घर एकला सै? तो एक काम कर दे, उन्ने बांध जोड़ के भीतर क्यों ना गेर देती? कित ना लिकड़ेगी अर ना कोई बूझेगा अक कित हांडे है। घणी हिम्मत लेण की जरूरत ना सै, तेरी को चालती ए कोन्या, अर तू क्यों इतना बड़बड़बाजी करया करे? या बात तो सही, चालती तो सही कोन्या, पर के करूं, बिना हाड़ की जीभ सै, बिना कहे रुक्या ना जांता। तो रुकणा सीख ले, कोई फायदा ना सै इतना बोलण का। तू या दो बात मत ना करया कर, अपणे बालक सै वे, एक हांडी में दो पेट ना करया करें। ठीक सै, ठीक सै। और देख, वे आगे। फिर तेरा दिमाग गोड्यां में सै, जा रहे तो आव भी गए। जब मैं भी तो वाए कहूँ सूं, आगे। आगे। देखो माँ बाबू आगे, इब दो बात और माँ सुनावेगी। तो इतने क्यों डरे यार, किमे गलत थोड़ी कर रख्या आपां ने। जा, भीतर चली जा। कित जा सै, उरे नै बात सुण। कित तै बूझ के गई थी तू? किस तै बूझ के गई थी माँ? मेरे गैल गई थी। क्यों, क्या जरूरी था? मैं इन्ने घर ने काम ताई छोड़ के गई थी, अक सलाह ने करण ताई छोड़ के गई थी? तू इसने नू ना छोड़ के गई थी, घर ने संभाल लिए। तू नू छोड़ के गई थी, कुड़े शर्म आओगी तने बतांती हाण लोगां ते। तो इसने आड़े घरां न्यू भी छोड़ के ना गई थी अक या बजारां की सैर करे। ना, तन्ने अपने टाइम पर कसर छोड़ी थी क्यां की? नई फिल्म लाग्या करती, जब नू कह रही दिखा के ल्या मन्ने, घर क्यां तै लुक लुक के दिखा के ल्याया करता तन्ने मैं। फिर दिखा के ल्याया करता था, तेरे घर क्यां तै सारी खुशी दी है मन्ने, और इसने क्या दिया हमारे ताईं? तो कसर क्यां की छोड़ रखी है इसने, नू बता दे ने। कर के दिया इसने? कर के दिया, एक बार कितना दिया है, हो जाएगा वो भी। हो जाएगा, कद हो जाएगा? माँ, तू बात बात पे इसने क्यों ताने दिया करे? कदे एक हाथ ताली कोनी बाजे, तन्ने बेरा इस चीज का। अर ये तो सब भगवान की मर्जी है। छोरे किमे घणा बड्डा नहीं हो गया सै, ब्याह दिया था दिया, इसका मतलब यो थोड़ी है तू घणा या माती पकेगा इसका। स्याणी, दिमाग ने ठंडा रख ले, बालक समझदार हो रहा है और अपने हक की बात तो कहेगा। माँ, के रोला कर राख्या है? अरे के रोला कर राख्या सै? तीनों जने मेरे सिर पर चढ़ रहे सैं, बोलण ना देते। माँ, तन्ने कोई बोलण तै रोक सके है जो ये रोकेंगे तन्ने? हाँ, तू और इनके ना हो जा। ये कम थे? मैं किसके ना हो गया? हक की बात कहूँ तन्ने। बाहर ने के रोला माच रहा सै, माँ अर विक्की जोर जोर तै बोलण लाग रहे सैं। देखूं सूं जाके। सारे के सारे मेरे सिर पर चढ़ जाओ, और तो किमे काम सै ना, ये थोड़े थे, तू और लग गया इनकी मात लेने। माँ, तेरे सिर पर कौन चढ़ सके है? माँ, कितनी जोर जोर तै बोलण लाग रहे हो, पड़ोसी सुणे सैं, के सोचेंगे? ये के सोचेंगे? देख ले ना इनने, क्यूकर एकले कट्ठे होकर ना मेरे सिर पर चढ़ रहे सैं, कुछ बोलण नहीं देता मन्ने। इसके या बात समझ में ना आवै बेटा, अक गाम राम सुनेगा तो कितनी बेइज्जती होगी म्हारी। विक्की, न्यू कर, प्रिया ने लेके भीतर जा। माँ, या अच्छी बात ना सै। गाम की तो कहवै सै, तू घर की होके भी इसने ताने मारे जा सै। आए, तमने और किसे की दिख जा सै, तमने मेरा दर्द कोनी दिखता, मेरे ऊपर के बीत रही सै? माँ, दिखे सै हमने, तेरा दर्द भी दिखे सै, तेरा एकली का दर्द थोड़ी सै, उसने भी तो दुख होता होगा इस बात का। उन्ने दुख होता हो ना, और तो उन बातां पे किमे असर हो जा उसके। माँ, वही पुराने रीति रिवाज सैं तेरे तो, होना होगा ना जब आप हो जाएगा, और कलेश ना करया कर घर में। चलो जी, भीतर चलो। मैं तो दुनिया ते जवाब दे दे छकली। या बात समझ ले तू। अर जब ब्याह छोरा, क्यूकर झोली पसार के गए थे, अक अपनी छोरी दे दो मन्ने। अर इब इतना दुख देन लाग रही तू इन्ने। फेर घर में बहू क्यां तै आया करे सै, न्यू बताइए। हो जाएंगे बालक ठीक, थोड़ा समय लग गया करे इन चीजां में। ना, थाम लगाऊंगी मैं इसका, अक दोबारा मैं चलूंगी। जा, मेरा खून मत ना पीवे तू। हाँ, मैं तो तेरा खून पीण लागी, मैं खून पीऊँ तो इतना झोटा सा ना पावे। किमे कहो भी मन्या। बेरा ना कद अक्कल आओगी भाई। कुणाल, बेटा तैयार कोनी होया इब ताईं तू? पापा, मम्मी ने अभी तक तैयार ना करया हूँ। चल, मैं तेरी मम्मी ने बुला के ल्याऊँ हूँ। उसने नू ना बेरा, गेले जाना था इसके स्कूल में आज मन्ने। या लुगाई भी है ना, बेरा ना क्यां के काम में बड़ी रहवै। अरे, ये काम बाद में भी हो सके हैं, टेम देख लिया कर, के हो रहा है। के बात होगी? वो छोरा तैयार कोनी करना स्कूल खातर? ओहो, मेरा तो दिमाग तै ही उतर गई इस काम के चक्कर में। आपने तो बेरा ए है, माँ तो रूसे पड़ी सै, ना एक आधा काम करवा दिया करती। न्यू करो, यो काम तो मैं कर लूंगी, प्रिया ने कह दियो तैयार कर देगी कुणाल ने। चल ठीक सै, मैं प्रिया ने ही कहूँ फिर। और चले जाइयो उसके साथ स्कूल में। हाँ, जाऊंगा, मैसेज आ रहा था फोन पे, और पीटीएम आज उसकी। ठीक सै, जाओ तो कह दियो प्रिया ने। विक्की। हाँ भाई। हो लिया भाई तैयार? हाँ, हो लिया तैयार। चलां? अरे के चालां, 10 एक मिनट रुक, वो छोरा कोनी तैयार हो रहा यार। के बात भाई? तेरी भाभी तो लाग रही घेर में काम। टाइम भी हो गया यार। टाइम तो हो गया, एक बार प्रिया ने कह दे, उन्ने छोरे ने तैयार कर देगी। अच्छा, पहले बता देता, इब कह दूं मैं प्रिया ने, ले रुक। ठीक सै, इतने मैं बाहर बैठा हूँ। प्रिया। हाँ जी। यार, उसने कुणाल ने तैयार कर दे यार एक बार। बेबे कित जा रही है? भाभी परला घेर में जा रही है। और टाइम देख के हो रहा है, ऑफिस में और लेट हो रहे हैं यार हम तो यार। ठीक सै, इब्बे करूँ। अर नू कितने दिन उदास रहोगी नू प्रिया? भगवान ने लिखे जिंदगी में उदासी दी, तो खुश क्यूकर रहूं? इसी बात ना करे यार, तन्ने बेरा इब मैं जीऊँ हूँ, मैं मरया थोड़ी हूँ यार। नू क्यां तै बोलण लाग रहे हो, इसी तो कोई बात ही ना है। तो यार तन्ने मैं नू देख के किस तरह खुश रह सकूँ यार? ठीक है, कोई बात ना। खुश रहा कर, इस तरह मत करया कर, ठीक है? जा उसने तैयार कर छोरा ने। कुणाल बेटा, तन्ने न्यू बेरा है ना स्कूल का टाइम हो रहा है, फिर तू इब तक तैयार क्यों ना होया? चाची, अकेला क्यूकर तैयार होऊंगा? ठीक सै, चल, तन्ने नुहा दूं, जल्दी से तैयार कर दूं, आज तेरी पेरेंट्स मीटिंग। कित लेके जा सै इसने? मन्ने तेरे ते सौ बै न्यू कह राखी, छोरे ते दूर रहा करे। माँ, स्कूल खातर तैयार करूँ हूँ। घणे बालक खिलाण नै जी करे ना, अर तू अपने जाम ले। माँ, फिर यो भी तो मेरा ही है, यो कोई पराया है? अपने ये ना होते, यो तो तेरी जिठानी का सै। अपना तो पैदा करे, जब बेरा पट्टैगा अपने के हो सै। माँ, तमने यो फर्क कर रख्या है, मेरे मन में तो ना है। और फिर जे के हो जाएगा, मैं इसने नुहा दूंगी तो? यो फर्क मन्ने ना कर रख्या, यो ऊपर आले ने कर रख्या सै। ठीक सै माँ, जाओ तम तैयार कर लो। लवै भी मत आया कर छोरे के। आजा बेटा। भगवान, तन्ने मेरी किस्मत में इसे लेख क्यों लिखे? बता, स्कूल में पेरेंट्स मीटिंग सै, मेरा भी जाण का मन था। जाऊं तो सौ बात बूझूं छोरे की, पर माँ ने रूस के सारा काम खराब कर दिया। एक आधा काम कर दे भाई, और मैं जा आऊं। बता इब क्यूकर करूंगी। प्रिया, कुणाल तैयार कर दिया? ना बेबे, वो माँ तैयार करण लाग रही है। मैं न्यू कहूँ थी, तम चले जाओ, देख ल्यो एक बार। माँ ने न्यू कोन बेरा कुण से वार ने कुण सी ड्रेस पहराया करे। हाय बेबे, माँ तै किसने कही थी? मन्ने तो तेरे तै कही थी, तेरा भी जोर पड़ गया के इब? ना बेबे, सारे ओड़ ओड़ तै इतनी बात ना सुनाओ, मैं पहले ही बहुत दुखी हो रही हूँ। माँ ने हाथ में तै खोस लिया, बोली, छोरे के ऊपर तेरा काला साया भी नहीं पड़ना चाहिए। फिर न्यू बता, मैं क्यूकर ले लूँ उसने? ए, मन्ने ना बेरा था बेबे, मैं सोची तू ही नाटगी होगी। ना, मैं क्यों नाटूं थी? न्यू बोली, जब बालक खिलाण का इतना ही शौक है ना, तो अपने पैदा कर। ठीक सै, रोवै ना, माँ का तो भूत है ना, ऊंई बेनाम का सवार हो रह्या सै। उतरेगा जद उतरेगा, और तू रोया ना कर, घणी दुखी ना होया कर। तू मन्ने न्यू बता दे, इसमें मेरी कोई गलती सै के? बेबे, गलती तो किसे की कोनी, तेरी के गलती होती, वो तो भगवान ने गलती कर राखी सै, बेरा ना कद आवैगा वो दिन जब ये ताने खत्म होंगे। फिर माँ क्यों ना समझती? अरे एक बात बताइए, जब बाबू न्यू जिद कर लेवै तो मन्ने तो एक छोरी भी चाहिए। माँ के तो दो बेटे बेटे सै, कित तै ल्या दे माँ बिना भगवान की मर्जी के? ये तो ना सोचती माँ, जब सोचण लाग जाए तो कलेशां ए खत्म हो जाए। के करूँ बेबे, मैं अपने घर क्यां ने भी किमे बताण जोगी ना हूँ। किस तरह बता दूँ, थारे देवर में भी तो कोई कमी ना है, कितनी लाडां तै राखै है। तो तू इतनी चिंता क्यों कर रही सै? अर वो तो ऊपर आला के हाथ में बात सै, हैं? किसे के तावली बालक हो जा अर किसे के टेम लाग जा। बेबे, माँ के तान्यां ने तोड़ राखे हूँ ना, तम तो कदे किमे ना कहते, मन्ने महसूस ही ना होण देते अक मेरे में के कमी है और के नहीं। बस जीजी, या सोच का फर्क सै। माँ जबान पे सारी अनोली बात राखै है, अर वो भगवान भी ना सुण रह्या। के करूँ? चल, भीतर चल। बेरा ना, भगवान ने मेरी किस्मत इतनी क्यों फोड़ राखी है। पैदा होते ही तो मेरी माँ खोस ली और इब मन्ने भी माँ का हक ना दिया। बेरा ना मन्ने यो सुख कद मिलेगा। चिंता ना कर, वो कह्या नी करै, भगवान के घर में देर सै, अंधेर कोनी। अर तेरी भी सुणेगा भगवान, तेरी भी गोद हरी होगी। अर तू रोया ना कर बस, देख रो रो के किसा हाल कर लिया है। चल, आज। कितनी बार होगी न्यू कहे ना के चाय बना दो, कोसी कसर नहीं होता। आए प्रिया, इतना ना सुनती के? हाँ माँ। तन्ने न्यू बेरा सै ना, चाय का टाइम हो रहा है। ठीक है माँ, इब्बे बनाऊँ। ना, रोज न्यारी न्यारी कहनी पड़ेगी थारे ताईं। मैं बनाऊँ सूं। मौसी राम राम। राम राम। बिना बुलाए मेहमान, ये क्यूकर आणा हो गया? आणा तो मौसी, रिश्तेदार का तो फोन ना लाग्या, अर मन्ने सोची जीजी ती कई दिन हो गया मिल आवां, अर फिर या कन फिर मिलणे आ गया मौसी आज। क्यों, प्रिया का क्या जी सूखा था? प्रिया का जी तो के सूखा था मौसी, रिश्तेदारी में फिर भी मिल फेट आवां, जीजी तो कई दिन चक्कर कोन लाग्यो है। लो तो हमें छोड़ो ना बातां ने, सेब खाओ, अपना सेहत बनाओ बढ़िया। ओहो, करे ते ही डर सै, जणू पीलिया लेके आया है। मौसी, भगवान चाहे तो पीलिया भी लेके आऊंगा तावला ही। बेरा ना, वो दिन कद आवेगा? आवेगा मौसी वो दिन भी। प्रिया ना दिखे, कित सै? रसोई में लाग रही सै। ठीक सै, बैठ तू, ले मैं चा की कह दूं उसने। क्या के लाग रही सै ये? दो कप चा बना दे। के बात माँ, बाबू आ गया के? बाबू ना आया, वो तेरा भाई आ रहा सै। भाई आ रहा है? इतनी राजी होने की जरूरत ना सै। और देखे, ध्यान राखिए, कदे फालतू की फाल काढे ना, इस टाटवे नै बंद राखिए, ना तो बांध के बोरिया बिस्तरा ही चालता कर दिए तेरे ना, भाई ना माँ, ना, मैं किमे ना बताऊं, अर तम भी किमे जिक्रा ना करियो भाई आगे। अच्छा, तू मन्नै समझावेगी के जिक्र करना सै अर के ना करना सै? तो माँ, तम भी मेरे तै क्यों समझा रहे हो? जब मन्नै इब तक किमे बताणा होता, तो बता ही ना देऊँ। ध्यान रख लिए इस बात का। ठीक सै माँ। कदे तर तर जुबान ना घणी चलावे ना। तावली ही बना ल्या दे। के बात है, ये मौसी आडी आडी बात क्यों करे? मैं तो प्यार तै बात करूँ हूँ, अर मौसी तेवर में बोल रहा है। और भाई, तेरे घर में सब ठीक ठाक सै? ठीक ठाक है मौसी, तम बताओ, ठीक सो के सारा? हाँ भाई, ठीक है सै। अर थारे भी ठीक है, क्यों ना रहेंगे? या मनहूस थी, या तो तमने म्हारे घर ने डगा दी। मौसी, न्यू क्यूकर बोलो तम? ठीक बोलूं सूं। या मेरी बाण है मौसी। प्रिया, ठीक सै जीजी? हाँ भाई, ठीक सूं। तू सुणा? बढ़िया जीजी। चा पी ले। पीऊँ चा जीजी, बैठ जा। अरे भीतर जाके पी ले अर अपणी बेबे गेल्या बतला भी ले। फिर ना तो न्यू कहेगी, अपणे धोरे बैठाए राख्या मेरा भाई, बोलण भी ना दिए। ना मौसी, मेरी जीजी इसी बात ना कहे, इब तो आया हूँ, बतला लेंगे मौसी, बैठा। कोई बात ना, जा भीतर ले जा अपणी चा ने। आजा भाई। चल जीजी। और भाई, घर में माँ बाबू सब ठीक? ठीक सै प्रिया, तू बता, ठीक सै के? बस भाई, मैं भी एकदम राजी। बस न्यू थोड़ा टाइम ना लागे, तेरा जीजा के ऊपर काम का बहुत ज्यादा प्रेशर बढ़ रहा है। अर तन्नै तो बेरा है, मैं तो उन्हें की गैल आया करूँ। ज्यांतै चक्कर ना मार भाई। तो ये चल रही है, मौसी होर ने बूझ लूंगा, 2-4 दिन चले ही। ना ना भाई, तेरा जीजा फ्री होगा जदे आऊंगी, इब तो ना, घर में भी काम बढ़ रहा है, इब तो ना बनेगी बात। प्रिया, मौसी आज आया ने खुश ना थी, अर मैं जब पल्ला दिया, जब पीलिए के ताने भी देवे थी। के बात है? भाई, तेरे तै के लुकमा है, तन्नै तो बेरा ए है। मैं इस घर नै वा खुशी ना दे पा रही जो एक बहू का फर्ज हो सै। अर फिर उस बात पर तो स्वाभाविक सा बणै है कि अपणी माँ नै ले ले जाए। जब भाभी का बालक ना होवे तो अपणी माँ की सुणावे ना गी। जीजी, इसमें तेरी के गलती है? अर या तो भगवान की माया है। एक बात बता प्रिया, सारा घर का तेरे गैल इसा ए व्यवहार करेंगे? ना ना भाई, बस माँ की सोच थोड़ी पिछड़ी रहगी ना, ज्यांतै इसा व्यवहार करे है, ना तो बाबू ना कहता कदे भी किम्मे। और तेरा जीजा, उसने तो बिल्कुल भी एतराज ना है, वो तो मन्नै कदे न्यू महसूस ही ना होण देता कि मन्नै के गलती कर राखी है, के कमी है मेरे में। बस माँ की सोच थोड़ी बदलनी पड़ेगी। अर वा भगवान जाणे क्यूकर होई। भगवान सुणेगो जीजी। तुम बोल लागे तो आगे। आगे के प्रिया, जै इसी उसी कोई बात हो ने तो बता दे, आज तेरा भाई आ रहा है। ना भाई, इसी उसी कोई बात कोनी। अर जै कोई बात हो तो के मैं माँ बाबू ने बताऊं ना? तू न्यू कर, बैठ आराम तै, मैं गर्मा गर्म रोटी बना के ल्याऊं तेरे खातर, खा लिए। ना जीजी, मैं रोटी ना खा, मैं जाऊंगा, मैं लेट हो जाऊंगा, मैं थोड़ा टाइम काढ के आया था। भाई, के लेट होणी थी? अर तेरे जीजा होर भी आण आले हो रहे, उन तै भी मिल जाए ना, न्यू कह देंगे आया था, मेरे तै मिल के ना गया। उन तै तो जीजी फेर फेट लूंगा, अर तन्नै तो पता है, बाबू ने घणे काम हो जाए घर ने, जाके काम संभालूंगा मैं। ठीक सै भाई, आ जा। ठीक सै। कई बार होगी, बेरा ना इसी के बतलावण लाग रही सै, इनकी बतलाई पूरी ना होली है। कदे बता तो ना देगी अपणे भाई आगे सारी। पर ना, न्यू तो उन्हें बेरा सै, अक जो उन्हें थोड़ी सी भी फाल पाड़ी, तो बांध के बोरिया बिस्तरा अर घर ने चालती कर दूंगी। सांस तो वा ना कर। ठीक करया बाबू, दो गाड़ी गिरवा दी रेत की। ये तो मेरे ख्याल में 6 एक महीने बतेरे रहेंगे। हाँ, निकले जाएंगे 6 महीने तो आराम तै। आगे। आगे। तो कप चा बनवा देना, बहू तै कह के। किसने कह दूं, बहू तो भीतर गप्पे मारण लाग रही सै। माँ, किसका फोन आ रहा सै? ए, किसे का फोन ना आ रहा, उका भाई आ रहा सै। अच्छा, अमित आ रहा सै के? हाँ। कोड़ पर आया वो? इब्बे आया था, कई बार होगी। मौसा राम राम। अरे राम राम। ठीक सै बेटा? ठीक है मौसा। और घर में माँ बाबू ठीक सै? सब ठीक सै मौसा। कौन आया था? इब आया था मौसा, मन्नै तो 1 घंटा हो गया। अच्छा। बाबू, यो तो जावे सै, न्यू कहे मन्नै वार हो रही है, मैं तो कहूँ थी, मखा रोटी पाणी तो खा ले कम तै कम। हाँ, कड़े जागा इब्बे, आज आ रहा था, एक आध दिन डट तू मेरे धोरे। ना मौसा, फेर डटूंगा, इब घर में भी काम है मौसा, लेट हो जाएगा फेर मन्नै। तू तो भाई कदे कोन डटे ने, तावळ में ही आओगा जद भी आओगा। बेबे, घर में काम घणा ही हो जा है, अर किधर चल जा तो बाबू ने एकला ने काम करना पड़े है। मैं डट ना सकता, मन्नै जाना जरूरी है। या बात तो ठीक है भाई, जाना तो पड़ेगा घर में। माँ नै तो ए ढाल बाटै सै, जणू आड़ै पीलिया लेकर आ रह्या हो। न्यू किस तरह बोलण लाग रही है तू? ठीक बोलूं सूं, मन्नै ना चाहिए इनका कुछ भी। माँ, के था यो? बेशरम, तन्नै शर्म नहीं आती? यो के करया तन्नै? ठीक करया सै, मन्नै ना जरूरत इनकी क्यां की। कोई प्यार तै मान दे ना, उन्नै शर्मा तै चुचकारा करै, न्यू बगाया ना करै। इनकी मान की भूखी ना हूँ मैं। भाई, तू जा घर नै। प्रिया, यो के था? तू तो न्यू कहती सब ठीक ठाक सै, यो ठीक ठाक सै? भाई, घर में छोटी मोटी बात तो चालती ए रह सै, तू वार ना कर, जा घर नै चल्या जा। आज तन्नै मेरा सिर कती झुका दिया, क्यूकर नजर मिलाऊंगा मैं प्रिया के माँ बाप तै? तेरा तो आज सिर झुक्या होगा, मेरा तो उस दिन का झुक रहा सै जिस दिन तै इसका पाँ पड़्या सै म्हारे बगड़ में। तेरे धोरै तो कोई छोड़ण लायक कोन्या। बेटा, तू अपणा बैग तैयार कर, मैं उसनै उल्टा बुला के ल्याऊंगा, और बेशक जा अपणे घर नै, कोन्या रहणा तन्नै आड़ै। हाँ, खंदा दे। ना बाबू, मैं इस घर नै छोड़ के कित्ते ना जाऊं, चाहे माँ किम्मे कह ल्यो अर किम्मे कर ल्यो। किसी बात करण लाग री, आड़ै घुट घुट के मर जाएगी तू। कोई बात ना बाबू, इस घर नै छोड़ण तै अच्छा तो मेरे लिए मरना ए है। बेटा, इतनी नाजां तै ल्याया था तन्नै इस घर की बहू बणा के, अर ये आंसू काढण मेरे तै देखे ना जांते। मान ले मेरी बात, चली जा अपणे घर नै। जावै किसकै? सारा पेट भर के रोटी खाणा भी ना दे। मेरा हाथ उठ जाएगा। सुणै के, तू इसनै भीतर ले जा। माँ, आज तो मैंने तेरा बेटा जीते जी मार दिया है। ना माँ, तन्नै के राखी इसकी? न्यू तो देख ले, इसका भाई आ रहा है, उसके स्यामी तू इसनै इतनी सुणाण लागी। जरूरी था उन ताईं भी बताणा, उन्नै भी तो बेरा पट्टै, अक क्यूकर हम उनके बोझ नै ओट रहे सां। पट रहा है माँ बेरा, किसे दिन तेरा भी बेरा पट जावैगा। के बेरा पटेगा? आया चाल के नै। क्यों इस बसे बसाए घर नै उजाड़ण लाग रही है तू? मैं इस घर नै बसाण के काम करूं सूं? या आड़े तै डग जा तो अपणे छोरे नै मैं हट के ब्याह ल्यूं। ब्याह लेगी हट के, ब्याह लिए। मैं माड़ी लागूं सूं कहण तै, न्यू ना बेरा अक मैं भी घर के भलाई खातर लाग रही सूं सब किमे करण। आए, मन्नै तेरे तै इतनी बै कह ली, तेरे के मासर कोन्या होता? के हो गया माँ? क्यों, तू क्यों पड़ी आड़ै? डग क्यों ना जाती? कम तै कम तू लिकड़ जा, तो मैं अपणे छोरे नै हट के ब्याह ल्यूं। माँ, किसी बात करण लाग रही है? ठीक कहूँ सूं। माँ, यो घर मेरा ही है, अर मेरे बाबू नै तो विदा करते टेम एक बात कही थी कि बेटी, इस घर तै तेरी डोली उठ रही है अर आगले घर तै अर्थी उठणी चाहिए। फिर वा तेरी अर्थी भी ना उठती, कद उठेगी? माँ, मेरी के गलती है इसमें? अर तेरे माँ बाप नै न्यू कोन्या सिखाई अक बिना बाळकां लुगाई की कदर कोन्या होया करै सै? माँ, सब किमे सिखा राख्या है अर कदर भी हो सै, पर कदर करण आळे होणे चाहिए। तमे क्यों सुणाते रहो घर में, और तो कोई किमे ना कहता। हाँ, और किसे नै कोई किमे कहता तो कोन्या। जो गाम गुआंढ की लुगाई सै वे मन्नै ही कहवैं सैं। माँ, तू फिर शुरू होगी। हाय, ना शुरू होऊं तो और के करूं? तमनै या तो सुबकती दिख जा है, ए मेरा भीतरला रोवै सै, वो कोन्या दिखता किसे नै। अर माँ, तू इस कानी देख ले नै एक बार, या के रोंती कोनी, तन्नै इसका रोणा ना दिखता? या तो फंड करके खड़ी हो जा सै, इसनै आवै के है, या आंसू टड़काण तै न्यारा। प्रिया, ले, तेरी खातर साड़ी ले आई थी, उननै दी सै, काल हम गए थे, ले। कोई जरूरत ना सै इसतै देण की। के करेगी या साड़ी का? क्यों माँ, इसका नाम की आई सै, तो इसनै मिलनी भी चाहिए। हाँ, इन्नै मिलनी चाहिए, लेके तो या धर लेगी। इके नाम की तारेगा कौण है? ये डंगवारे हों सैं। तो माँ, टेम आवैगा जब उलाहणा भी उतर ज्यागा। कित तै उतर ज्यागा? लागे हैं के लखण कितै उलाहणे तारण के? माँ, टेम आवैगा जब सारे काम हो जांगे। अर मैं तो न्यू कहूँ सूं, आपां तो दो दो देवांगे। इस जन्म में कोन्या ये ख्वाब पूरे होवैं, ये ख्वाब ख्वाब रह जांगे बेटी। माँ, कम तै कम तू सोच तो सही लिया कर, के बेरा जबान तै कद के लिकड़ जा अर वाए साच हो जा। दिखे सै, 4 साल हो लिए ब्याह नै, आज ताईं किसे की जबान तै ना लिकड़्या कुछ। पर बेरा ना के किस माटी की बण रही सै। माँ, के जरूरत थी फेर तो उसकै आगै ये बात करण की? ये मेरे ऊपर के बीत रही सै, अर मैं कुछ कहण तै भी गई के? माँ, बीत तो उसके ऊपर भी रही सै, वा के बाट ना देखती, कद सी बाळक हो, कद सी बाळक हो। ठीक सै, जब लुगाई के हाथ में भी हो सै किमे, सारा ऊपरला ए कोन्या करै किमे। ठीक सै माँ, इतनै कुण समझावै, हम तो समझा समझा छिक लिए। अर वाए बात सै, अर एक तो सै तेरे घर नै। फेर एक बात बता, सब के न्यू कहा करै, जुण सी आंगली नै काटो, उस्से में दर्द हो सै। अपणे बराबर का होणा चाहिए सारे। कोई ना माँ। सै तेरे नाम का सै, अर वो होवै तो उसके नाम का होवै। कोई बात ना माँ, न्यू हो जाया करै, किसे के वारी हो, किसे के बखत तै बाळक हो जा। वो कहना हुआ कद्दे भी। अर ले, इस साड़ी नै धर दे, देण की जरूरत नहीं सै उस ताईं। समझा दिया तेरे तै। ठीक सै माँ। या भी के ठाडी मातण बण रही सै। ये ढाळ कर रहे हैं, जणू तो मेरा ए मेरा जरूरत सै। मैं यही करके नै छाती पर धर के लेके जाऊंगी। यो कुणबा कबीला सब का होगा। देख, माँ नै कितनी आसानी तै कह दी कि दूसरा ब्याह कर दूंगी, our new भी दिखावै कि मन्नै दुख है, पर मेरा दुख कोई ना समझता। माँ नै न्यू सोचणी चाहिए, जितना दुख उसनै है, उसतै घणा तो मन्नै होगा ना। प्रिया, क्यों है, रो क्यों है? राणा, आप तै एक बात कहणी थी। बोल, दो बोल बात, एक की बात होगी। मानोगे मेरी बात? हाँ, बोल। तम दूसरा ब्याह कर ल्यो ना। हैं? हाँ, ठीक कह रही हूँ मैं। किसी बात करे है यार ये? देखो, माँ बाबू की भी इसमें कोई गलती कोन्या। माँ नै भी चाहिए कि जिसा मेरा बडलिया बेटा है, उसे का बराबर छोटणी हो। और मैं थारे परिवार नै वा खुशी ना दे पा रही, तो के हो गया जो दूसरा ब्याह कर ल्योगे तो? इसमें प्रिया, तेरा दिमाग ठीक है? किसी बात करण लाग रही है यार ये? तन्नै बेरा मैं तेरे ते कितना प्यार करूँ हूँ, और ब्याह करण की तो बहुत दूर की बात है यार, मैं सोच भी कोनी सकता या चीज। राणा, मैं इस घर नै छोड़ के कित्ते ना जाऊं। कदे तम न्यू सोच रहे हो अपने घर नै चली जाऊंगी, मैं उरे ही रहूंगी, पर बस तम दूसरी शादी कर लो। यार एक बात बता मन्नै, तेरे ते ये बात कही किसने है? माँ कह थी मेरे ते। यार माँ खातर है ना, बहुत छोटी बात होगी, लेकिन मेरे खातर बहुत बड़ी बात है यार। और मैं इब जाऊँ, माँ ते बात करूंगा पहले। ना, माँ ते, मेरी बात तो सुनो, माँ ते कोई बात ना करनी। बस जो मैं आप ते कह रही हूँ ना, वा बात मान ल्यो मेरी, हाथ जोड़ूं। ये काम ना करे यार, ठीक है? मेरे खातर यार तन्नै बेरा ना सब पहले तू है यार, और माँ इसे काम करेगी तो यार अपना घर किस तरह चलेगा यार? माँ अपनी जगह बिल्कुल ठीक है। कोई ना, तू चुप हो जा, न्यू ना करे, मैं माँ ते बात करूंगा। मेरी बात तो सुनो। सुनो मेरी बात, रुको एक बार। प्रिया, विक्की, सुणिए कोनी, ये न्यू तावळ तावळ में कित गए हैं भाजे भाजे, देखो तो सही। सुरेश, जा कुणाल नै लिया बेटा, कई बार हो लिया उन्नै खेलण गए नै। तो के हो गया माँ, बालक खेल आया करे। बेटा, इसा जमाना ना रह रहा, कोई चोट मार देगा। और ऐसा खेल खेल। बाबू, आज तो माँ नै जम्मा ए हद कर दी है। माँ नै? हाँ। के बात होगी? बेरा के बोली प्रिया ते? हाँ। न्यू बोली, तू अपने घर नै चल जा, मैं छोरा का दूसरा ब्याह करूंगी। अरे ओ बेशरम, सारी शर्म बेच खाई के तन्नै? ठीक बोलूं सूं। के ठीक बोल रहा है तू? क्यों? मैं तो न्यू चाहूँ दोनों बालक बराबर के हो जां मेरे। इस सारे गांव में मेरी इज्जत के झंडे गाड़ दिए तू। गुड्डा गुड़िया खेल है यो? अक जी करे जब ब्याह कर ले, जब छोड़ दे। तो के धोखूंगी मैं इसनै धर कै नै, जब बालक ना दे सकती तो ये मन्नै। तो माँ, इब्बे कौन सा टेम लिकड़ गया? इसकी उम्र के होई सै इब्बे? हाँ, बाहर लिकड़ेंगी मत। माँ, मन्नै इस चीज तै कोई एतराज कोनी, तो तू एतराज क्यों करे इस बात तै? फालतू बोलण की जरूरत ना सै, मैं भी ना चाहूँ तेरी वंश बेल आगे बढ़े। बाबू, लो सुन लो, फालतू भी मैं बोलूँ हूँ। अर वंश बेल चाल ना रही है, कुणाल रहा। कुणाल अपनी जगह है, इसके नाम का तो कोन्या। बाबू, मन्नै इस बात तै कोई एतराज कोन्या, तम सारे क्यों बहस कर रहे हो? मन्नै तो कह दी इन तै, कर ल्यो दूसरा ब्याह। बेटा, साची बात तो कही ए जागी, खामखा की तू बात कर रही है या। तन्नै कही सै अक सिखाया सै यो? ना माँ, मन्नै इसा किमे ना कह्या, मन्नै तो खुद कही है इन तै चला के कि हाँ। दूसरा ब्याह कर ल्यो। तू ना सिखावे ना तो इतना पाट के ना आवे। माँ, इसका सिखायोड़ा क्यों बोल रहे हो? बालक कोनी रह रहा, सारी समझ है इसमें। रहण दे, दिखे सै जितनी समझ सै इसमें। भागवान बसण दे ढूंढने, चुप हो जा। मैं बसाणा खातर कर रही सूं। बसाओ का उजाड़ा है तू तै। माँ, एक बात बता, ब्याह तो तू कर देगी दूसरा, जब फिर भी बालक ना होए तो फिर तीसरा ब्याह करेगी? अपनी जबान नै संभाल कर राखे, फालतू बोलण की ना कही। जरूरी थोड़ी है कमी इसमें हो, कमी इसमें भी तो उसके है। मेरे बेटे में कोई कमी नहीं सै। बाबू, कमी तो किसे में कोनी, टेम आवैगा जद आप हो जांगे। कौन सा डॉक्टर नै कह दी कि इनमें कमी सै? खामखा का फितूर बाड़ रही दिमाग में तू। फितूर ना बाड़ रही। चल बेटा, आजा, ये ना सुणे। बहुत बढ़िया। चिंता ना कर, हम समझाएंगे। बाबू, इस माँ नै तो ना दिमाग खराब कर लिया। भाई, मेरे काबू तै तो बाहर हो रही है बात, थारी मान ले, तम देख लो। सारी हाण इस बहू के गेल पड़ी रहे। मन्नै तो देख ली समझा के। हाँ माँ, ये बता, क्यों पकड़ के ल्याई है? बेटा, बात इसी है अक देख, इनकी समझाई ओड़ तो बात समझ में आमती नहीं। अर बात सुन ले, मैं भी तो माँ ए हूँ, मैं न्यू चाहूँ हूँ तू बराबर का हो जा। अरे सबके बालकां के थरिया ले ब्याह होयोड़ा के बालक हो लिए, इसके कुछ बालक कोन्या होवे, तेरी वंश बेल आगे न चल जाएगी। अरे मैं के माड़ी सोचूं सूं। माँ, तै बार बार इसे बात ने क्यों दोहराण लाग रही है? ते के करूं, माँ सूं, मैं भी अपनी आंख्यां के जीमते जी न्यू देखना चाहूं सूं, तू भी बराबर का हो जा। तो माँ, बराबर का तो हूँ मैं, इब इस चीज में प्रिया ने थोड़ी छोड़ देंगे, इसमें प्रिया की क्या गलती है माँ, मन्ने नू बता दे एक बार। अरे गलती सै, न्यू कहा करें लुगाई तो पां की जूती हो सै, एक टूट जा दूसरी आ जा। अच्छा माँ, बहुत बढ़िया बात सिखाओ माँ अपना बेटा ने। घर की वंश बेल चलानी बहुत जरूरी हो सै। माँ, मानू मैं वंश बेल चलानी जरूरी हो है। एक बात बता माँ, जब अपने छोरी होती और उसके गैल या चीज बन जाती, वे उसने धक्के मार के उरे काढ देते अपने घर ने, तो आपां किस तरह की चीज सहन कर लेते? क्यों, म्हारे छोरी होती तो कौन राख लिए है? बिना बालकां लुगाई की कदर ना होया करे बेटा। ना माँ, गलत है या बात माँ तेरी। देख, मैं तो तन्ने सुथरी ढाला समझाऊं हूँ, हाथ जोड़ू सूं बेटा तेरे आगे, छोड़ दे बहू ने। माँ, मन्ने क्यों शर्मिंदा करे है माँ? तन्ने बेरा, मैं प्रिया के बिना कोनी रह सकता माँ। अपनी माँ बिना रह लेगा? माँ, तै भी मेरी माँ है माँ, मैं तन्ने भी कोनी छोड़ सकता, उसने भी कोनी छोड़ सकता माँ। विक्की, देख ले बेटा, जै तन्ने या बहू नहीं छोड़ी ना, तो तू अपनी माँ ने जीमती नहीं देखेगा। माँ, तै मन्ने इसी दुविधा में क्यों गेरन लाग रही है? उरे ने कुआं, उरे ने खाई। बेटा, तू समझता क्यों ना? मैं जो किमे कहूँ सूं, तेरे भलाई खातर कहूँ सूं। अरे तू ना समझता, वा भी समझ गई इस बात ने। जब तै तन्ने न्यू कहवै सै, तू दूसरा ब्याह कर ले। और जै इतनी बात गलत होती, तो वा क्यों कहवै है अक तू दूसरा ब्याह कर ले? माँ, मन्ने बेरा है वा किस तरह कहण लाग रही है। एक बार उसका दिल तै पूछ के देख जाके। के दिल तै बूझूं? वा भी समझे सै अक उसमें कमी है। माँ, तै एक बात की फेर जिद करे बैठी है। मैं जिद ना करती, इब तो तेरे यो भूत सवार हो रहा है। जब आँख खुलेंगी ना, जब समझ में आओगी तेरे। सब टाइम टाइम की बात हो माँ। अरे वो टाइम ने बिचास के कहूँ सूं ये बात मैं तन्ने। माँ, 100 बात की एक बात है, मैं प्रिया ने कोनी छोड़ूं। देख लिया विक्की, नू अपनी माँ का मरी होड़ का मुंह देखेगा। प्रिया, प्रिया, रोवे क्यों है यार? यार देख प्रिया, मन्ने बेरा यार, तन्ने सारी बात सुन ली म्हारी यार। हाँ, इब मेरी बात और सुनो, आप दूसरी शादी कर लो। या बात ना कह यार प्रिया यार। बस, मैं लास्ट बार बोल रही हूँ, ना तो सच में घर में कुछ ना कुछ बहुत गलत हो जाएगा। आप मेरी बात मान लो। यार, मन्ने क्यों शर्मिंदा करण लाग रहे हो यार? उरे ने माँ शर्मिंदा करे, उरे ने तू शर्मिंदा करे है यार। शर्मिंदा होने की कोई बात कोनी। और हाँ, या बात भी ठीक है, आप ना चाहते के कि आपने भी कोई पापा कहने वाला आवे? आप यार, मन्ने कोनी चाहिए यार, किन्ने भी यार। ना, प्लीज मेरी बात सुनो। माँ भी न्यू चाहवे है कि मेरे दोनों बेटे बराबर के हो जा, आप किसी के मुंह कानी ना देखो। और सच बात है यार, माँ बाप की इसी आत्मा हो जा। मैं थारे ते कह रही हूँ ना, जब मन्ने कोई दिक्कत नहीं है तो आपने क्यों दिक्कत है? प्रिया, मैं किस तरह कर लूँ यार दूसरा ब्याह यार? किसी बात करे यार तू? क्यों, क्यों ना कर लो? क्या हो गया? ये मेरा मैं कोनी कर सकता प्रिया दूसरा ब्याह यार, मैं कोनी छोड़ सकता तन्ने यार। ना, जरूरी ना है जो खुशी मैं ना दे पा रही, वो दूसरी भी ना दे। के बेरा मेरी ए किस्मत खराब हो, आपकी किस्मत तो ठीक है ना? सब हो जाएगा यार, टाइम लागे, देर हो दुरुस्त तो बढ़िया होगा सब किमे। रो ना यार, तू जी दुखी ना करे यार, ठीक है? माँ, ले रोटी खा ले। मन्ने किसी रोटी भावे है, इतने ना ही आई घर ते लिकड़ लेगी, इतने ना खाऊं मैं रोटी। माँ, रोटियां ते भी क्यों रूसे से, ना तो बीमार हो जाएगी, ले खा ले। मन्ने ना खानी, मेरी घीटी ते नीचे कोना उतरती। माँ, पूरे 3 दिन हो गए थमने रोटी खाए। मैं के थारे गासे खोसूं हूँ, कम ते कम रोटी तो खा ल्यो। उस दिन छक के रोटी खाऊंगी जिस दिन तू ही घर ते चल जाएगी। माँ, किसी ओली बात करो सो? ओली ना करती, ठीक करूँ सूं। कोई बात ना माँ, पाछे बात करांगे इस मामला में, तो ले रोटी खा ले। ना खाऊं, चाहे मैं मर जाऊं, पर मैं रोटी नहीं खाऊं, इतने या ही घर में रहेगी। माँ, देख, तू इतनी कड़वी बोले है ना, उन्हें भी भुंडी लागे है, सारी लागती होगी, ठा ले जा बेबे तू इन रोटियां ने आड़े ते। माँ, बीमार हो जाएगी, फिर डॉक्टर के ठाई ठाई हांडांगे। कोई बात ना, मैं मर जाऊंगी, सबका सीळक हो जाएगी। माँ, किसी बात करो हो, हैं? म्हारे क्यों सीळक हो जाएगी? मैं बुरी लागू हूँ, किसे ने राह की करूँ हूँ, कहूँ तो भुंडी लागू सूं। माँ, फेर कहूँ सूं, खा लियो रोटी। ले जा इनने, अर मेरे तै टोकण की भी जरूरत नहीं सै। ठीक सै माँ। जब मेरे तै रोटी खवाणी होगी ना, अर तै या ही घर तै चल जाएगी। ठीक सै माँ, तू तो बड्डी स्याणी है, तन्नै के समझाऊं, तन्नै खुद सोचणी चाहिए। के करण सोच रखी है मन्नै सारी। हाँ, मैं सोचूं सबके बारे में, अर सोचते सोचते ये दिन आ रहे हैं। जिस दिन सोचना बंद कर दिया, उस दिन तो बेरा ना क्या हाल होगा मेरा। बैग ट्रॉली भी सारी जंग खाए पड़ी सै, पेंट करवाणा पड़ेगा ही कभी, कोई ना संभाले। बाबू। हाँ बेटा। चलो ना भीतर जाके माँ ने समझाओ एक बार। के हो गया इब? रोटी ना खांदी, 3 दिन हो लिए। मत ना खाण दे, बढ़िया सै, मरण दे। बाबू, न्यू क्यूकर बोलो सो? और के कहूँ, समझती है कोनी मेरी बातां ने। तो वा तो ना समझती, आप तो समझो हो। वा तो बेटा कैकई की ढाला है ना, जिद लगाए बैठी है। कैकई की वजह तै रामायण होगी थी, अर या भी घर ने पाड़ेगी। कोई बात ना बाबू, आगे नहीं बधनी चाहिए रामायण। चलो, समझाओ ना माँ ने। मैं ना जाऊं बेटा, अर इस बात का आज फैसला करके छोड़ूंगा मैं। उन दोनों धोरै फोन मिला दे, आज बताऊंगा उन्हें मैं। ठीक सै बाबू, फोन तो मैं कर दूंगी, मेरी भी मान ल्यो। चलो, समझा दो, के बेरा टूक खाए ले। चल। इस घर की खुशियां का मन्नै गला घोट दिया और सब किमे मेरी वजह तै हो रहा है। यो आदमी भी मेरी एक ना सुणता। हाँ, जिंदे जी मन्नै बेरा है, यो कदे दूसरा ब्याह नहीं करेगा। और अगर मैं इस घर में जिंदा रही, तो इस घर की खुशी कदे नहीं आवणी। इसतै बढ़िया मेरा मरना ही ठीक है। खड़ी होइए, खड़ी हो। के चाहवै तू? के मैं ना चाहती, अर जो चाहूँ सूं ना, वो तो मैं सबने बेरा सै। बेटा, वो छोटली बहू ने बुला के ल्या के बे। आज मन्नै फैसला ही करणा सै। के बुलाओगा उन्हें? अर के फैसला करेगा? मेरे फैसले मन्नै करणे आवे सै। तन्नै बहुत दिन हो लिए मेरे सिर पर नाचते ने, ये घर का ढूंढ बणा दिया तन्नै। मन्नै कुछ ना करया। बहुत दिन हो लिए मन्नै बर्दाश्त करते। माँ, बाबू, प्रिया, प्रिया बोलती कोनी बाबू, एक बार चाल के देखो ना। प्रिया, ए प्रिया। इब खा लिए छक छक कर रोटी, तेरे रास्ते का कांटा हट गया। जब मन्नै के न्यू बेरा था अक या ओड़ कदम ठा लेगी। जब तक ना कुछ भाया करती इसके, बालक ना होता, बालक ना होता। माँ। देख ले के करया तन्नै। तन्नै तो बालक चाहिए थे, तन्नै न्यू सोची अक या भी किसे की बालक सै, उन पे के बीतेगी, हम क्यूकर बतावांगे उननै अक उनकी छोरी कोनी रही इब। ए डिम्पल, मैं तो न्यू सोचूं थी, अक मेरे इतनी कहे सुणे तै ये अपने घर नै चली जाएगी। माँ, घर नै तो कोन गई या, पर तेरे घर तै तो हमेशा खातर चली गई। इब तो राजी भी शर्म कोना बेटा इसकै, जी तो इसा करै ना मार दूं। फिर मेरे नै मारे पाछै तै के या जीमती हो जाएगी? माँ, तेरै इब भी अफसोस कोनी, माणस घर तै चल्या गया, अर के बोलण लाग रही है तू? बाबू, भाभी, के हो? विक्की। विक्की, भाई संभाल। स्याणा देख ले, माँ नै के कर दिया यो। रोज ताने मारा करती ना उठती बैठती कै। इब कोन सुणै या ताने। चाहे कितना ही बोल ले माँ, इब ना सुणै या तेरे एक भी। सुणा लिए माँ, इब किसनै सुणावैगी तेरे ताने? संभाल बेटा अपने आप नै। दिखा अपने छोरे के आंख्यां में आंसू तन्नै। माँ, आज तन्नै तेरी औलाद खत्म कर दी इस घर तै, माँ। छोरे की जिंदगी खराब कर दी तन्नै। प्रिया, बाबू। बस बेटा, बस। तू तो राजी होगी माँ। बस। भाभी। तन्नै एक बार भी कोनी सोची माँ मेरे बारे में। सब कुछ आगे तै आगे करया करती तेरे खातर या। अपनी माँ तै ही बढ़ के मानी थी तू। इतनी इतनी कहा करती माँ इसने, फिर भी या तेरे आगे कदे चूं कोनी करा करती माँ। मन्ने किसी रोटी भावे है, इतने ना ही आई घर ते लिकड़ लेगी, इतने ना खाऊं मैं रोटी। बेबे, ले मेरे ते दे, मैं काढ दूंगी। ए, तू और काम घणे ही करे से, ले मैं काढ दूं सूं। ना, ना, मेरे ते दो, थाने भी तो बहुत काम हो जे हैं, और कुणाल के कितने काम हो जा, जाओ। अच्छा ठीक से, कोन माने ने तू, काढ ले तो। बाबू, लो, पानी पियो। ए बेटा, मन्ने तो पानी मंगाया भी ना था। फिर बाबू, मन्ने आपकी खांसी की आवाज सुन गई तो मैं ले आई। देख मेरा बेटा, सबका देख कितना ध्यान रखे है तू। क्यों बाबू, थम सब मेरे अपने ही तो हो, और मैं ना ध्यान रखूंगी तो कौन रखेगा? अब नू कितने दिन उदास रहोगी नू प्रिया? भगवान ने लिखे जिंदगी में उदासी दी, तो खुश क्यूकर रहूं? इसी बात ना करे यार, तने बेरा इब मैं जीऊँ हूँ, मैं मरया थोड़ी हूँ यार। बेटा, एक कप चाय बना दे। जो भाज भाज का आगे आगे काम करा करती बेचारी, वा तो चली गई। मेरा तो इस घर में बड़ने जी ना करता। छोड़ दे इन बातां ने, वे बात याद करे तो के उल्टी आ जाएगी। माँ, उल्टी तो कोनी आवे, फिर के करां? माणस घर ते चल्या जा है, भूल्या थोड़ी ना जा है। बेटी, मानना होना इस बात में, अगर ना भूल सकते हम। इस गलती खातर कदे माफ नहीं करूं मैं तने। बाबू, न्यू ना करो। और के कहूं बेटा? मेरे भी पछतावा सै इस बात का। मैंने कदे ना सोची थी कि या बात न्यू बड़ बड़ जाएगी और वो हमने छोड़ कर न सदा के खातर चली जाएगी। माँ, साची साची बताइए, जे तने बेरा होता तो उसने दुखी नहीं करती तू? बेटी, मैं सिर्फ न्यू चाहूँ थी अक विक्की का भी बालक हो जाए। रहण दे भी, मगरमच्छ के आंसू मत दिखावे। सारी बेरा मन्ने जिसी सै तू। ठीक सै बाबू, मैं चाय बना ल्याऊँ। वा मरी कोन्या, मारी सै तने। ये तो क्या मैं कह रही हूँ, तेरे कसूर में सूं। और जिस दिन तक गई सै, न्यू लगा ले विक्की ने भी होश नहीं संभाला सै। बावला सा हो गया छोरा कती ए। इब क्यों पछताओ सै? विक्की। कित जा रहा तू? जाऊं बापू, मैं इस घर में क्या करूंगा रह के? बावला हो रहा है के तू? मैं रहा इस घर में, तेरी भाभी रही, तेरा भाई रहा। विक्की, यो बैग लेके कित जा सै तू? भाभी, प्रिया कोन रही तो मैं क्या करूंगा रह के? छोड़ इसने, छोड़ दे। बाबू, माँ कर लेगी जो करना है, मैं कोन रहूं इब अड़े। विक्की, घर छोड़ के ना जा। पड़ गई होगी कालजे में ठंडक। देख ले, प्रिया तो चली ही गई। हाँ, देख ले, यो भी चला गया घर छोड़ के ना। या तो मेरी बहुत बड़ी गलती है जी। एक फूल के चक्कर में मैंने अपने घर के दो फूल खो दिए। हाथ मत लगाओ मेरे। आज के बाद इस घर के किसी इंसान गैल तेरा कोई रिश्ता कोन्या। तू इस घर में रहेगी जरूर, पर एकली और घुट घुट के, कोई बात नहीं करेगा तेरे गैल। बाबू, वो विक्की कित गया? बेटा। आ जाओ भीतर, आ जाओ, इससे तो कोई बात मत करो।